क्या बात है, जोरदार ताली होनी चाहिए अंशु गोप जी के नाम पे। हेलो, ये जे रौरे मैंने देखा थी ई अंशु गोप हम इनकर नजदीक इटकी प्रखंड के भंडरा के रहोया है और भगवान का ये लीला है कि पैदाशी ये विकलांग नहीं है, लेकिन हम रौरे मन के बताए चाहिला कि बिजली के कारण, करंट के कारण ई छोटा सा बच्चा कर दो हाथ चल गेलक, इकर टोटल रोजी रोजगार इकर समझ ओहे जगह अंत हो गेलक। लेकिन हम इनकर आशीर्वाद है ई बिसना पाठ कर ई स्टेज में गीत गाय के जाते, ऊपर वाला बिसना पाठ का आशीर्वाद रही कि ई अपन कला कर माध्यम से हम इनकर आशीर्वाद से इकर जिंदगी हंसते फूलते और बहुत आगे से आगे बढ़ी। इकर ले हम इन तमाम कर इकर साथे हम इनकर आशीर्वाद है। सबके धन्यवाद, जोहार। और अंशु गोप का नाम से एक बार जोरदार ताली हो जाए चाहिए। बहुत बहुत धन्यवाद हमारे मुखिया पंचू राव जी, दिल से धन्यवाद है। और साथ में कांग्रेस कमेटी के हमारे संजय जी, उसके परिवार कांग्रेस कमेटी की ओर से 600 रुपया का पुरस्कार दिया है, उनको दिल से धन्यवाद है, शुक्रिया है। चलो बहुत बहुत धन्यवाद तुम्हारे पुरस्कार देवा और हमारे आशीर्वाद करीला कि एकर एकर जे मतलब क्या करब कि दो हाथ नहीं रही तो कैसे कमाई के खाई, लेकिन इतना सुंदर आवाज है। एक बार जोरदार ताली होनी चाहिए अंशु गोप जी के नाम पे। बहुत बहुत धन्यवाद। और एक गीत, और एक गीत, चलिए। हेलो हेलो, हेलो हेलो, रमर खाने जरदा दुनिया बादल लगना रमर का ए मना रमर का निजरे दम दुनिया बादल लगना द्रौपदी धरो नाम जपो शुभ शाम द्रौपदी धरो नाम जपो शुभ शाम मना जपो शुभ शाम। नागपुरी फोकस यूट्यूब चैनल की प्रस्तुति। बाजा बाजा नीचे नाचा निक नाचा खोके भीतर बना प्रभु के दर्शन खोके भीतर बना के दर्शन रे प्रभु के दर्शन। क्या बात है। रमरेका ए मैना रमरेका निजर धाम दुनिया बाधा लगना करो पति धरो नाम जपो सुबह शाम द्रौपदी धरो नाम जपो सुबह समय आयो जपो सुबह शाम। बात है। यो बुरे तो होगा जा बजा नीचे ना दानिक ना चाय बुरे तो ए मैना ये बुरे तो गाजा बाजा नीचे ना दानिक ना चा कोह के भीतरे रे प्रभु के दर्शन हो गए भीतर मैना प्रभु के दर्शन रे प्रभु के दर्शन। रावरेमान सुवेलाइकी नागपुरी फोकस यूट्यूब चैनल की प्रस्तुति। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। जोरदार ताली होनी चाहिए अंशु गोप जी के नाम पे। भगवान ने कितना सुंदर आवाज, ये शिव मंडा पूजा पूरी। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। जोरदार ताली होनी चाहिए अंशु गोप जी के नाम पे। भगवान ने कितना सुंदर आवाज, ये शिव मंडा पूजा